आई बसाखी कनकां पक्कियां, दिक्खी दिक्खी अक्खियां फट्टियां। रेडियो कश्मीर जम्मू थमां एह् गाना अक्सर बसाखी दे मौके पर बजाया जंदा ऐ। उ'आं बसाखी आने च अजें किश दिन बाकी न, पर कनकां बसाखी थमां पैह्लें गै पक्की गेइयां न। इ'यां आखो जे धुप्पै कन्नै भुज्जी गेइयां न जां सुक्की गेइयां न। बरखा टैमै सिर नेईं होने दी बजह कन्नै कंढी लाकें च इ'यां होई जाना कोई बड्डी गल्ल नेईं, पर बजुआथै च बी इ'यां गै होई गेआ ऐ। कारण हर बारी स्यालै नैह्र तां बंद कीती जंदी ऐ तां जे एह्दी सफाई कीती जाई सकै, पर केइयें ब'रें थमां एह् गल्ल नोट कीती जा करदी ऐ जे अब्बल तां सफाई कीती गै नेईं जंदी, जे कीती बी जंदी ऐ तां छड़ी नांऽ मात्र दी, छड़ा सगन करने लेई। केईं बारी तां इ'यां बी होंदा ऐ जे अग्गें-अग्गें सफाई होआ दी होंदी ऐ ते पिच्छें-पिच्छें पानी छोड़ी दित्ता गेदा होंदा ऐ। कंढी लाके दे सोके लेई अस कुदरत गी दोश देई सकने आं, पर बजुआथै दे सोके लेई नेईं, खास करियै अखनूर दे लाके दी। अखनूरै थमां चन्हांऽ चा निकलने आह्ली प्रताप नैह्र, एह् नैह्र अखनूर, ज्यौड़ियां ते छंब खोड़ तसील दे मते सारे हिस्से गी तर करदी ऐ, जेह्ड़ा के लाका सारे दा सारा इस बारी सोके दा शकार ऐ ते एह्दे लेई पूरी चाल्ली नैह्र मैह्कमा कसूरबार ऐ। इस्सै मुद्दे गी लेइयै पिछले दिनें करसानें पासेआ हड़ताल कीती गेई, रोड बंद कीते गे, पर फ्ही बी मैह्कमे दी कोई असर निं होआ। इत्थै किश सोआल उट्ठने लाजमी न, जि'यां के जेकर सफाई गै नेईं करनी होऐ तां फ्ही नैह्र कैसी बंद करनी? सफाई करनी बी होऐ तां सफाई करने लेई 3 म्हीने नेईं, बल्के किश गै दिन बथ्हेरे न। की नेईं जिन्ने दिन सफाई जां रिपेयरिंग करनी होऐ, इन्ने गै दिन नैह्र बंद कीती जा? इ'यां लगदा जि'यां दरबार मूव आंगर गै, जे 6 म्हीने जम्मू ते 6 म्हीने श्रीनगर च दरबार खु'ल्लग, इ'यां गै 3 म्हीने हर ब'रै स्यालै दिनें नैह्र बंद करने दी रीत नभाई जंदी ऐ, भामें एह्दी लोड़ होऐ जां नेईं। क्या एह् रीत नभाना जरूरी ऐ हर ब'रै, हर बारी? जेकर तुसें गी एह् वीडियो पसंद आया होऐ तां इसी शेयर जरूर करेओ। जेकर तुसें अजें तक चैनल सब्सक्राइब नेईं कीते दा तां सब्सक्राइब बी करेओ। तुं'दा मता मता धन्नवाद।